आथे, उठ, उठ। जानथस रे टकलू भाई, आज तक हो गे, मैं तोला अपन बड़े संगवारी कोई ले नी मानो रे भाई, कोई ले नी मानो। अच्छा, अउ बने सही घोंस के चूना लगा ना, अइसना चूना म मजा नी आय, लगा, लगा, चूना लगा ना मोला। नहीं रे भाई, नहीं रे, नहीं रे, मैं तोला चूना नी लगाथों रे भाई, जो सही बात हरे ना, ओही ला गोठियावत हों मैं तो। ले ठीक हे, ठीक हे। अरे बेटा डेमचुल, थोकन भी चैन से तैं मोला खेले कूदे ला नहीं देचो, या कन यहाँ तहाँ निपोर दे खोजत खोजत आई जाथस तें हा। दादा, तैं तो बुरा मान गे रे, ओइसना बात नो हे मोर लाला बेटा, भात साग ह चुर गे हे, ओला खा लेबे कहिके बुलाए बर आ रहे हूँ, खाए के बाद में छुछुआवत रहिबे ना, तोला कोन रूठ। आई, अब भात खाए बर बुलाए बर आए हस तें हा, अब मैं तो भुलाइच गे रहे हूँ, ले अम्मा चल चल, मैं आतेच हूँ, चल। हो बेटा, भात खाए बर बुलाए ला रहे हूँ रे, तैं तो पूरा बात ला सुनत नहीं रे, भड़वा कतर के, जल्दी आ। रे टकलू, चल भाई रे, तहूँ बिहान कन के कुछ नहीं खाए हस, हमर घर ना कुकरी साग चुरे हे, चल चल, तहूँ दबोच तो चल। यार डेमचुल भाई, आने साग रहितिस त मना कर देतेंव, अब कोको के बात आगे ना, ले चल, दू चार कौरा चीख लूहूँ। हाँ हाँ, चिख लेबे, चिख लेबे, चल चल। ले, होरा ले, होरा, होरा, होरा। चना के ताजा ताजा होरा हे, ताजा ताजा। आजे भूंजे हूँ, आजे। ले 10 रुपया के होरा, अउ माई पीला बइठ के फोरा। हाँ तो भैया, तें तो काली कन चना बूट बेचे आ रहे ना? हव भाई, मैं काली कन चना बूट बेचे आ रहे हूँ, अउ आज होरा बेचे बर आए हूँ, चना के होरा। कइसे गा, चना बूट बेचे हस, तेमा तोर घर खेत बेचा गे का? ए दादा, नहीं रे भाई, घर खेत नहीं बेचा हे यार। अब भगवान के कृपा रहे रे भैया कि घर खेत बेचाबो झन करे। जब काहीं कुछ होय नहीं हे, त फेर चना बूट ला बेचे ला छोड़ के तैं होरा बेचे बर काबर आए हस? अरे पगला, नहीं तो ये राज ला मैं नहीं बता सकों रे भाई, ये राज ला कहूँ मैं तोला बता दूहूँ ना, त जम्मो काम बुता ला छोड़ के तहूँ होरा बेचे के चालू कर देबे। ये दादा, डेमचुल भाई, लगथे चना के होरा म बहुते ज्यादा इनकम हे, तब ये सारा हमला नहीं बताथे। अरे अइसना काहीं बात नो हे रे भाई हो, हाँ इनकम हवय, लेकिन तुमन जेतना सोचत हो ना, ओतना कन इनकम नहीं हे यार एमा। हाँ ले भैया, हमन ला तो वइसे भी होरा बेचना नहीं हे, ना तो चना बूट नहीं बेचना हे, कतना कन के दिए होरा ल तें हा? होरा ले 10 के अउ पादो कस के। भैया, चना होरा बेचे बर आए त थोकन बने बने गोठिया के बेच ना गा। ये 10 के होरा ल पादो कस के कहिथस। मैं तो मजाक करे हों भाई, होरा ल 10 के अउ पादो कस के कहिके। अब सीरियस ले लेथस तेला मैं का करों? हाय, देख ताक के बोले कर, मोर तो नाक के जम्मो के जम्मो चुंदी खलखला झार गे। तो ये मेर काहीं कुछ लेना हे कि प्रवचन झाड़े बर आए हस रे तें हा? नहीं भैया, हमन लेहे बर काहीं कुछ नहीं लान। इतना टाइम ले तुमन टाइम पास काबर करत हो रे मोर सो? अरे जावा ना रे दादा हो, अपन अपन घर तुमन हा। घरे जाथन भैया, वो का हे ना, अम्मा भात साग हेरत हे, वो जुड़ा दी भात साग ह कहिके, हमन ह ना इकरा टाइम पास कर लेथन कि करत हन। मैं ह पूरा गांव के आदमी मन ला चोदू बना के चना के होरा बेचत हों, अउ तुमन ह मोला चोदू बनाहू रे। नहीं भैया, तैं गलत समझत हस, अब चोदू ला चोदू थोड़ी बनाबो गा। अरे भाई, यहू बात। मारब ना एक के फट। सारा रेगड़ा हो, तुमन ये मेर आके मोला चोदू बनावत हा, अब मोला चोदू घलो कह दिया, तुमन के इतना हिम्मत। अब हटा, कह दी तो कह दी, कहे म मैं चोदू थोड़ी हो जाहूँ। पहली चना के होरा ला बेचो, नहीं तो मोर डौकी सही मोला ना धर के ठठा डारही। ले होरा, ले होरा, चना होरा, चना होरा, चना होरा लो 10 के पादो कस के। चना के ताजा ताजा होरा, अउ बइठ के माई पिला फोरा। आवा, आवा दीदी, बहिनी, भैया, भौजी मन, जल्दी से चना के होरा ले जाओ, चना के होरा, ताजा ताजा होरा। ये पारा म ओतना नहीं बेचाय लगत हे गा, वो पारा कति ले बेच बाच के आ जात हों, जल्दी से जल्दी चना होरा ला बेच देत हों। चल रे मोर साइकिल, बाटे बाटे, टुक टुक। गदेली होरा वाला चिल्लायो, गदेली, गदेली। रोज के रोज धूप धूप के ना हमन के ऐसी के तैसी करके रख दिए हे। ए माँ, वो जगह बइठ के तैं का करत हस ओ? ये जगह बइठ के मैं कुकरी के अंडा ला गिनत हों बेटा, कै ठा पारे हस तेला। का सो दाई, तैं डोकरी होत हस त तोर दिमाग थोकन सठिया गे हे का? हमर घर तो कुकरिया नहीं हे वो। ए ह नी सठियात हों रे रोगहा गतर के, तोर दिमाग ना दिन प्रतिदिन सठियावत जात हे। ऊपर म बइठे हो, घाम तापत तोर आँखी म नहीं दिखत हे रे भड़वा। त वही बात ला पहली नहीं बोलता के प्यार से, तैं ह तो उल्टा सीधा बोले हस त महूँ कहे हूँ। मैं हा ना रे तोर दिमाग ला देखथंव, तोर दिमाग हा कति जात जात तेला, जेतना के बाढ़त हस ना रे बेटा, ओतना के तोर दिमाग हा सरकत सरकत ना अमठा में आथे, अमठा में गोड़ई के। हाँ, ये बात तो है काकी। अब चल रे सारा, नी तो दिन भर तोर काकी तोर तीर में रहे नहीं ना बेटा। चल मोर संग में घूमे तहाँ बतावत हंव, तरिया में बड़ बड़ वहाँ सारा। अरे बुरा लगे का टकलू बेटा, बुरा लगे रे, माफ कर दे बेटा, माफ कर दे रे, मैं मजाक करत हूँ बेटा। मजाक करत हूँ, करत हस काकी ते, हाँ, भूख लगत रहिसे जोर से, तैं कहेस कुकरी साग चुरा कहिके, त हम गदबिद गदबिद दौड़त आए हन। इहाँ के तैं कहत हस, जम्मो साग ला कुकुर जुठा दिस कहिके। जुठा दिस बेटा, जुठा दिस रे, तेकर खातिर मैं कहत हूँ, मजाक नहीं करत हूँ बेटा। ले, ले, ले भाई टकलू, ना ज्यादा रो गा झन रे, चल, चल, हमन ना चना के होरा बिता के खाबो, चना के होरा। चना के होरा अब बेचाय बर आए का डेमचुल बेटा रे? हव काकी, चना होरा बेचाय बर आए, चना होरा। हाँ? दादा, फेर तो मजा आ जाही बेटा। सुन न रे डेमचुल बेटा, 10 रुपया के मोरो बर नान देबे न रे। तुरंत के भुंजा वाला थोर थोर गिलगुलहू लगथे, मजा आ जाथे। नान देबे बेटा, नान देबे। अबे कांदा लाते, हाँ, तोला तो होरा के हाथ तक नहीं दो। ले होरा, ले होरा, अउ माई बिला बइठ के फोरा। ये बेटा ललिया, अउ का चीज के होरा हरे रे, तैं होरा होरा बेचे बर आए हस? ये हा, मछरी के होरा धरे हों, बामी के होरा धरे हों। रे मोर दाई, मैं सुसकी नी नाने हंव वो, होरा नाने हंव, होरा। हट रे भड़वा, नी तो तोला मैं के घा कहूँ रे, मछरी उछरी के ला होरा नी कहे जाए बेटा, सुसकी कहे जाथे, सुसकी। जेला खा के निकल जाथे बड़े बड़े के फुसकी। हव, मैं जानत हंव, जानत हंव, ओला सुसकी कहिथे तेला। मैं ह चना के होरा धरे हंव दाई, चना के, आने कुछु के होरा नी धरे हंव। मैं तोर से थोकन ना मजाक करत रहेंव, मजाक। आई, ओ माय गॉड, मोर तो मिस्टेक हो गे रिहिसे रे बेटा, तेकर खातिर मैं तोला बखान परेंव। नहीं, नहीं दाई, तोर तो कहीं मिस्टेक नी होय रिहिसे वो, मैं ह तोला ना गलत बोल पार रहेंव, ओकरे खातिर बखाने हस। नी लागे, नी लागे, ओतना कन तो चलत रहिथे। बता ना बेटा, चना के होरा ला कतना लगाए हस तें हा? चना लो 10 के, अउ पादो कस के। ये दादा, भाई गे बेटा, भाई गे रे, जा, जा तैं हा, मैं होरा नी लों, नी लों होरा मैं। होरा नी लच?